चुके, जेकर आप सब मन ह काफी देर से इंतजार करत रहे हो। एकर ले मैं आप सबसे पहली आप सब उपस्थित जनमानस से, संत समाज मन से आशा करता हूँ कि सबले पहले दोनों हाथ ऊपर उठा करके बड़े हर्ष उल्लास के साथ, खुशी उमंग के साथ, जोरदार ताली गड़ाहट के साथ जय बोल के नारा लगाओ। बोलिए प्रेम से बोलो सिद्धार्थ बाबा की, राम बाबा की, भगवान प्रतापी राजा गोपालन दास साहेब की, सेतखाम की, दादा झंडा की, राजा गुरु धर्म गुरु गोपाल दास साहेब की, साहेब गुरु सतनाम, साहेब गुरु सतनाम। सम्मानित संत समाज के कर कमलों से, उनकर पवित्र हाथों से, आवो हम सब मन ये सतनाम के सुमरन शब्द ला दोहराना है, आप सब ला दोहराना है, ताकि ये जोड़ा जैतखाम में ही सतनाम के दीप नहीं जले, आप सबके हृदय में सतनाम के दीप प्रज्वलित होना चाहिए। ऐसे आप सब ला सतनाम ला सुमरन करना है। सब प्रेम से बोलो, हे सतनाम, सतनाम, हे सतनाम, हे सतनाम, हे सतपुरुष, हे सतपुरुष, हे सतपुरुष, हे सतपुरुष। जय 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 सतनाम गोसाई। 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 सतनाम के पड़े दुहाई। सतनाम के पड़े दुहाई। सतनाम के पड़े दुहाई। सतनाम के पड़े दुहाई। सतनाम के जोत जल जाई। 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 बोलिए ज्योति पुरुष बाबा की। तालियों के साथ सम्मान करें सतनाम के। ज्योति पुरुष बाबा की। ज्योति पुरुष बाबा की। परम पिता गुरु घासीदास बाबा की। परम पूज्य गुरु अमरदास बाबा की। गुरु निर्माण प्रतापी राजा गुरु बालक दास साहेब की। साहेब गुरु सतनाम। साहेब गुरु सतनाम। हम सब मिल करके जोड़ा जैतखाम के सतनाम महाआरती हम सब ला मनाना है। आप उपस्थित सबो संत मन अपन अपन स्थान में खड़े रहना है। सबके वो तलवार जैतखाम, निशान सतनाम सेना के यही। भगवती ब्लॉग से भगवती जांगड़े आप मन बर आज हमर गुरु बालक दास बाबा के कर्मभूमि बोड़सरा धाम के वीडियो लाए हंव। यहाँ के बोड़सरा धाम, बोड़सरा बाड़ा ह हमर गुरु ला कैसे मिलिस हे, एकर बारे म आप मन ला बताहंव। त मोर वीडियो म बने रहव संगवारी हो, वीडियो ला लाइक करव अउ चैनल ला सब्सक्राइब करव। संगवारी हो, हमर गुरु घासीदास बाबा ह घूमत घूमत बोड़सरा धाम म आए रहिस हे। वहाँ के राजा के बेटा हर बीमार पड़े रहिस, जो कि ठीक नहीं होत रहिस। त सब गांव समाज के आदमी मन के एक दूसर ले पता चलिस कि बाबा जी ला कि राजा के बेटा ह बीमार हवय। त बाबा जी ह बोलथे कि चला महूँ हर देखव कइसन बीमार हे, ठीक नहीं होत हे। फिर सब लेके गइन बाबा जी ला, बाबा जी ह गइस राजा के दरबार म। त राजा ला बोलथे, "का हो गए हे?" राजा बोलथे, "मोर बेटा हर ऐसे तबीयत खराब हे बाबा जी कि एह ठीके नहीं होत हे।" त हमर गुरु बाबा जी ह कहिथे, हमर गुरु घासीदास बाबा जी ह कहिथे कि मैं ह आप मन के बेटा ला ठीक कर दे हंव, त मोला का देहा? हमर बाबा जी के बात ला राजा हर बोलथे कि आप मन जेन कहिहा, मैं हर ओ देहंव, ऐसे कहिके राजी हो जाथे। संगवारी हो, हमर बाबा जी ह राजा के बेटा ला ठीक कर देथे। अउ राजा ह हमर बाबा जी ला खुशी-खुशी अपन राजमहल अउ जतना रजवाड़ा रहिथे, सब ला दान म दे के अपन परिवार समेत चल देथे संगवारी हो। तहाँ ले हमर गुरु बालक दास बाबा ह वहाँ जाथे, निवास करथे अउ अपन सत के महिमा देखाथे संगवारी हो। वहाँ हमर बाबा जी मन पास 100-150 एकड़ जमीन रहिस हे, वहाँ के राजा ए हमर गुरु बालक दास बाबा ह। संगवारी हो, यहाँ ले भुलियार के आप मन सब ला पता है, औराबांधा म हमर गुरु बालक दास बाबा के साथ का करिन हे तेन अत्याचारी दुश्मन मन ह संगवारी होवव, हमर बाबा जी के बाड़ा ला छीन ले हवय, हमर समाज बर पहरा लगा दिए हें, पुलिस लगा दिए हवय, हमर समाज के आदमी ला वहाँ नइ जान दय। वहाँ जो जय स्तंभ रहिस अंदर म, बाड़ा के अंदर म, ओहू ला उखाड़ दिए हवय संगवारी होवव। अउ हमर बाबा के जो जमीन रहिस हे, उहू ला सब मिल के अपन अपन हथिया ले हवय। पर अतना हे संगवारी हो कि अभी भी हमर गुरु बाबा जी के सत म ओला लालच म तो अपना तो ले हे, लेकिन ओला खा नइ सकत हे। ये हरे हमर बाबा जी के महिमा। ये पुराना मंदिर के खड़ाऊ ये संगवारी हो, मोर बाबा जी के सबले पहिली मंदिर गुरु बालक दास बाबा के वहाँ। त हमर समाज के व्यक्ति मन ह जागरूक होइन अउ कुछ संत मन हर मिल के, धनऊ दास बाबा मन ह अउ उनकर संगवारी मन ह मिल के वहाँ फिर जहाँ हमर मेला लगथे बोरसरा धाम म, वहाँ ले सरकार से मांग करके अउ हमर बाबा जी के जय स्तंभ बनवाइन हवय, जेने म अभी मेला लगथे हमर बोरसरा धाम म संगवारी होवव। त हमर समाज के सब जागरूक होवव संगवारी होवव, अउ हमर बोरसरा धाम बर हम सब ल मिल के एकता के साथ लड़ना हे संगवारी, काबर के हमर बाबा बालक दास के आन बान शान अउ कर्म भूमि ए, हमला लेके रहना हवय। बोरसरा धाम ही हर हमर बाबा बालक दास के कर्म के पहचान ए संगवारी होवव। जेला दूसरा मन छीनत हे, त वीडियो अच्छा लगही त लाइक करहा।